Get out from here. I said get out. नहीं, नहीं, आप क्या कर रहे हो रूम के अंदर में? ये क्या चीज रखे हो? ये हमारा नहीं, हम कुछ नहीं। तनखा जोंकथे, सरकारी तनखा हे। ये सर जी गंदा गंदा करत हे। एहे वस्त्र में रहिस हे, जब कुर्सी में बैठे रहिस हे, चड्डी पहिन के। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, आज मन ला बहुत पीड़ा होथे अउ निराशा भी होथे, काबर कि दू जगह के वीडियो देखे हूँ। वो वीडियो ला देखे के बाद म अइसे लगिस कि लइका मन के जो भविष्य हे, वो गर्त म जात हे। लइका मन ला पढ़ाई करे बर जे सुविधा नइ मिल पात हे अउ साथे साथ म वो माहौल नइ मिल पावत हे। जेन गरियाबंद जिला के मैनपुर के देवझरा स्कूल के हरे। ये वीडियो म आप मन देखत हावो कि स्कूल के कार्यालय कक्ष म दू झन शिक्षक मन बइठे हे अउ शराब अउ चखना के साथ म नजर आवत हे। बाकायदा शराब अउ चखना लेके बइठे तो हे, लेकिन जब एक झन मीडिया कर्मी ओमेर पहुंचिस, तब वो टीचर मन के इतना पावर हे, इतना एको कनिक डर नहीं है, ये बोलत हे कि गेट आउट, आप यहाँ से निकल जाओ, ये हमारा विद्यालय है, हम यहाँ कुछ भी कर सकते हैं। इतना रौब के साथ वो मीडिया से दुर्व्यवहार करत हे। आप मन वीडियो म देख सकत हो, वो जो टीचर हे, ओमन ला इतना ताकत मिलिस कहाँ से हे? का अइसन वीडियो तो लगातार आते रहिथे सामने में, पहली वीडियो नहीं है, बहुत सारा वीडियो हमन ला देखे अउ सुने बर मिलही, जो छत्तीसगढ़ के कई कई क्षेत्र में अइसन आए दिन हमन ला वीडियो देखे बर मिलथे। लेकिन का एकर ऊपर ठोस कार्यवाही नहीं होय? अगर ठोस कार्यवाही होतिस तो शायद टीचर हे तेमन ला एक सबक मिलतिस, ओमन ह कुछ भी अइसन करे से पहिली चार बार सोचतिन, ओकर मन म डर रहितिस। लेकिन आप मन देख सकत हो ये वीडियो म ये टीचर मन के मन म रत्ती भर डर नाम के चीज नहीं है। बकायदा डंके के चोट म ये बोलत हे कि गेट आउट, तुम यहाँ से जाओ। कैसे बदसलूकी से व्यवहार करत हे मीडिया वाला के साथ म। संगवारी हो, ये तो पहली वीडियो होगे, एक ठन अउ वैसने वीडियो आए हे जेन हा स्कूल के शिक्षक ऊपर सवाल खड़े करत हे। जांजगीर चांपा जिला के डोंगा कोहरोद म स्थित शासकीय प्राथमिक शाला म पदस्थ प्रधान पाठक भुवनेश्वर कौशिक के मन देख सकत हो, जो प्रधान पाठक हे, ओकर स्थिति का हे, कैसे स्थिति म लोग मन ओला पकड़िन हे। अउ एकर पहली भी वो कई बार अश्लील हरकत करे हे, ऐसे कहिके तको सुनाई म आवत हे। ये घटना के उजागर तब होइस हे, जब कोई मोबाइल धर के गिस हे, ओकर वीडियो बनाइस, तब ये घटना के उजागर होइस हे। एकर पहली भी कई बार अइसन हरकत करिस होही, लेकिन वीडियो नइ बनिस होही, तेकर कारण एकर चाल चरित्र के उजागर नइ होइस हे। तो लइका मन ह स्कूल म मौजूद हे, ओकर बावजूद भी ये हाल हे। ये दू जगह संगवारी हो, जगह भले अलग-अलग हे, पर स्थिति सेम हे। लइका मन के भविष्य के साथ म खिलवाड़ होवत हे। सरकारी स्कूल, सरकार भरोसा कहिथे, तो बिल्कुल सही बात हे। अधिकतर स्कूल म व्यवस्था के कमी देखे जाथे, त अधिकतर स्कूल म अश्लीलता के हरकत देखे जावत हे। का अब भी आप मन ये कहू कि हमर छत्तीसगढ़ के शिक्षा व्यवस्था अच्छा हे? तो ये दोनों घटना के बाद म आप मन के का कहना हे, कमेंट करके बताहू। अउ संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर करहू, काबर के लगातार वीडियो तो बताथन हमन हा, लेकिन कहीं ना कहीं हमर सब्सक्राइबर बाढ़त नहीं हे। कहीं ना कहीं हमन ला ऐसे लागथे कि कहीं हमर मेहनत म कमी तो नहीं हे। जैसे आप मन सब्सक्राइब करहू संगवारी हो, हमन ला ऐसे लागही कि हमर मेहनत हा रंग लावत हे। तो अनुरोध हे आप मन से, काबर कि बोले बिना तो आप मन करबे नहीं करो, तो सब्सक्राइब करहू, शेयर करहू, हमर साथ बने रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तनखा जोंकथे, सरकारी तनखा हे। लोग लइका ला पढ़ा देना, लिखा के बैठा रहे हे। बंद करके जाते हैं स्कूल को घर। तो काय नंबर भंगराव के लड़का मन लगता है? ये साला नौकरी पर काम करे चाहिए। तोर जा, तोर घर में करबे, वो नंगे लुच्चे काम ला। ए स्कूल में करे आए। वो तो आहा तो देव, तो सुन रही। एकर बर तो हो ही देती। तो मैं बोले, "का होगे?" तो बोलिस के, "सर जी गंदा गंदा करत हे।" तो मैं कहे, "चल देखा," कहिके। तो दौड़त दौड़त गेन हम पति पत्नी दोनों साथ में, मोर बेटी होगिस। तो ओती ला आत रहिन तो सब लइका आत रहिस भागत भागत। तो हम जाके देखेन तो सर आधा एहे वस्त्र में रहिस। जब जाके देखे, मैं तो मोबाइल पकड़ के नहीं गे रहे, "तू कर, ते कर," असन पूरा एहल दिखा देते। वो कुर्सी में बैठे रहिस हे, चड्डी पहिन के। आधा ल पहिने रहिस, आधा ल नहीं पहिने रहिस। जब हम पहुंचेन तो ऐसे ऊपर में डालिस अउ पेंट ल पकड़े बर उठिस। मैं बोले भी कि तैं ऐसे गुरुजी हस, अइसने बच्चा ल पढ़ात हस, ऐसे बोल के, तो का होगे, का होगे, ऐसे बोलत हे। ओला मोला इंसाफ चाहिए, वो गुरुजी नहीं चाहिए, वो गुरुजी पढ़ाए के लायक नहीं है, ओला सस्पेंड कर देवा सर। हाँ, बोले रहिस हे, लइका मन शिकायत कर रहिस हे कि वो पढ़ाए नहीं, जब लइका मन नकल लिख के पास करवा जाथे तो गंदा गंदा वीडियो देखथे मम्मी कहिके बोले रहिस हे, तो मैं इग्नोर कर दे रहें। लेकिन जब अतना बार होइस ना, तब जाके मैं देखें तो अपन आँखी के सामने सब ला देखें। वो सर बने के लायक नहीं, ओला इस्तीफा दे देवा सर जी, वो सर बने के लायक नहीं। हाँ, थाना पामगढ़ क्षेत्र के एक गांव में टीचर के द्वारा अपने स्टूडेंट के साथ निर्वस्त्र होकर एक छेड़छाड़ का मामला थाने में आया है, जिस पर आज अपराध पंजीबद्ध कर विवेचना कार्रवाई में लिया गया है उसको, और अभी घटनास्थल का निरीक्षण किया जाएगा अभी तक। ये क्या चल रहा है स्कूल में? Get out from here. I said get out. नहीं, नहीं, आप क्या कर रहे हो रूम के अंदर में? ये क्या चीज रखे हो? ये हमारा विद्यालय, हम कुछ भी करें। नहीं, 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 ऐसा कैसा आपका विद्यालय रहेगा? बच्चों को बुलाओ। नहीं, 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 ऐसा क्यों रखो? नहीं, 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 आप रखो। नहीं, नहीं, नहीं। अरे, इधर आओ बच्चों। नहीं, नहीं, देख सकते हैं। ये गिलास में रखा हुआ आपका शराब। नहीं, नहीं है, वो पानी है। नहीं, नहीं, पानी है, नहीं है, पानी नहीं है, पानी नहीं है, शराब है। नहीं, पानी। नहीं, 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 आप बैग निकालो। नहीं, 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 मैं नहीं। बैग निकालो आप। नहीं, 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 इधर, नहीं, नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। कुछ नहीं। नहीं, इधर, नहीं।